धाड़ी आसीगला रे बा तोर धाड़ी बाबू दीदी जाते रामांकु न चाहे सीता पाताले पशिले हाँ पाताल पूरे सीता पाताल पूरे सीता केउठी रहिले देख रे बुआ रामंकु न चाही सीता पाताले पशिले होय पाताल पुରରେ सीता केने रहिले धर्म केने रहिले एटा गुटे गला रहिथा पिला रहिथा रामचंद्र केउ वृक्ष मूले मूलरे सीतांको फेर नहीं पढ़ी जुगे सीतांको स्तन रे सीतांको स्तन रे चित्र अंकन करिथिले क्या गस्त ले जे जा रे बुआ सते अछु बोले ओए इटा मन खुशी प्रश्न करूछन कांथि लागि मने मने भाबुछन कि आई जे खाद्य मान इटा अंताही सखा होय तो रामंकु न चाही सीता पाताल के गली हां पाताल के गले जे फिर से सीता केन रहले नारे बेड़ा ती तो जानी छु न चलनी मुई बामन अवतारे बलि के पाताले कांथ लागि चपाहित लाई जानी छु मुई का जाने बुआ बानर लुको बलि राजा हिथिला रे बेड़ा पाताल पुरे सते का इटा केनता खिते जानी छु का कह तो अरे सुना सुज्ञा जाना देई मन कन अरे सत्य जुगर कहानी इटा सत्य जुगर कहानी अरे बामन अवतारे बलि राजा के मुई पाताले चापिली पुनी बामन अवतारे बलि राजा के मुई पाताले चापिली पुनी एंताटा 1 बजे बाहरबू और प्रश्न करथिले हाय लागसी होय तो सकाल पाई गला नकिनी का करबु रे पिला सखा तो बामन अवतार जते बेले बलि के पाताले चापितले काठी लगी काय दे लागे नहीं मरे दे रे बेड़ा सते का सखा अरे पाताल पुरा रे राजपद पायर बलि आनंदे रहिला आगे बलि आनंदे रहिला तो याचु घरे राम कुन कहिया सीता भूमि रे पसिला रामचंद्र जेते बेले चुटी के धरी पकाले चुटी टिके छिड़ी गला होय होय से चुटी सोर करी थो आज्ञा पोने सेला कली जुगे पोने सेला बनासी सखा से पुणे देवा देवी पूजा रे भी लागी पारसी होय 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 अरे बिहार रे भी लागसे सुर कर होय सखा तो जेते बेले पातालपुर के पसी जइछन अरे बलि द्वारे सीता आनंदे रोखिले रत्नमाला नामे पुणुआ अत्रे तो याजु घरे माटी पिंडुलारे सीता होइले जन्म बलि द्वार जेते बेले रत्नमाला नाम थिले सीता देवी सेतिर लागी मंदोदरी जेते बेले गर्भ ही गला आगर कथा केते कहनी बस बस आज्ञा माने तो बुझी पारुछ मंदोदरी जेते बेले गर्भ ही गला तीर्थ भ्रमण करी गला मंदोदरी और सीता के गुटे भूमि रे जेंडा कुरुक्षेत्र वर्षन बस बस रामचंद्र मिथिला देशर विदेह नगर रे धनु भांगी थिले विदेह विदेह नगर रे होय होय
से मिथिला देशरे जेते बेले जन्म कर दैछन हाँ सखा आर मंजू सारे गुटे भरी करी केन्ने रखी दीजन माटी भितरे बस अरे सही सीता पुणी आर बलि दारू आसिरे माटी पिंडू लागो इरो बाबू रे सीता रूप रे से पुनुआ जनक मखर्ती सही सीता कुजे नेले मिथिला भुवन सखा तो जेते बेले बलि द्वारे जेते बेले सीता माता अछन हाँ कांथि लगी लगी? से माटी पिंड रे जन्म होइतिले सीता बस बस मंजू साटे फरी करी मंदोदरी ताके जन्म करथिली हाँ हाँ तो बलि द्वार रे जेते बेले थिले हाँ से समय रे तांकर आत्मा आसिक सेठाने पसि जितिला देख तो हाटा सेथिर लगी सीता जन्म होइतिली सखा जेन सीता जन्म होइतिले से सीता पातालपुरे रहि गली हेले द्वापर जुगरे से सीता के जन्म होइचन अरे रुकुणी नाम रे से की सीता देवी रे होइले पुणी जन्म सीता राधा हिचन बोली कर कहसु हमें भी कहसु किंतु सीता रुक्मिणी रूप रे जन्म हिचन सखा अरे अष्टपाट वंशी रघिछंती बाबू रे लक्ष्मी रूपे सीता जानो सखा तो आज्ञा कर 2 नंबर प्रश्न हाँ आज्ञा केन जगह रे है रामचंद्र सीतांक स्तन रे चित्र अंकन करिथिली करी थिले केन जगह रे ओ बुआ इटा केन जानिस का मुई का जाना सखा अरे पंचवटी बनर कथा सुनो हे ज्ञानी पंडिता पंचवटी बनर कथा सुनो हे ज्ञानी पंडिता पंचवटी बनर कथा केलो कौतुक करिले रामर संगे सीता माता पंचवटी बनर कथा सुनो हे ज्ञानी पंडिता पंचवटी बनर कथा पंचवटी मनरे हाँ तो राम सीतांकर सदा सर्वदा केली चली छे बस बस सखा अरे नागेश्वरी वृक्ष मूले सीताराम बसी थिले सखा वृक्ष नासुर करी था नागेश्वरी वृक्ष नागेश्वरी नागेश्वरी वृक्ष मूलरे राम और सीता बसीचन अच्छा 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 तो रामचंद्र केंता करछन सीता के ता कोले अरे कूलरे बसाई देई ए कूलरे बसाई देई रामर कूले चंती सीता सुनो ज्ञानी के पंडिता एत्रे तोया जुगर कथा पंचवटी बनर कथा
সখা নাগেশ্বরী বৃক্ষ মূলরে রামচন্দ্র ভগবান সীতাকে কূলে বসাই দিয়েছন আরে স্তনরে চিত্রাঙ্কন করিছিলে প্রভু রাম স্তনরে চিত্রাঙ্কন করিছিলে প্রভু রাম এটা কেন বহির কথা কহিদেলে সিনা আজ্ঞা জানবে আর অরণ্য কাণ্ডরে অছি গর্গবটু কবির লেখা শুণ হে জ্ঞানী পণ্ডিতা ত্রেতয়া যুগর কথা শুণ হে জ্ঞানী পণ্ডিতা সখা তো কৃষ্ণ কইতিলে কাকে কালি কি তুই তো মোর রক্ত বি পি দেলু আর মহাভারত যুদ্ধ যেন গুটে বেল রখি দিছ কলি যুগে করমি তো কাহি কি কলি যুগে মহাভারত যুদ্ধ খেলা ভীম ভীষণ কবি লিখি দিছ পর্বত পরায় আপনার দেখে বহিলেনি পাপ ভার পিতা তুলে ঝিও আর মাতা তুলে পুଅ সুখে করুছন্তি ঘর কলি যুগে অত্যাচার পাপ হচ্ছে পণ্ডিত মানে অবিবেক হইবার জ্ঞানী মানে বেশ্যাপুর কেহি কাহারি জাতি কুলন রখি হইলেনি একাকার ব্রাহ্মণ ক্ষত্রিয় বৈশ্য আর শূদ্র সমান হয়ে যাচ্ছেন গুরু ঠারে শিষ্য হই অবিশ্বাস মহাজন মানে চোর শান্ত পাখরু সেবক পুরাণী পলাই গলানি দূর আজিকালি জানুছু চারটার মা বি ঠেঙ্গুয়া পিলাকে ধরিকি তামিলনাড়ু অন্ডা বেটি সেথির লাগি সখা এ কলি যুগর রীতি গো যুগর রীতি আর কলি যুগে হুয়ে অনীতি সখা এ বাবু কলি যুগর রীতি রে শুন পুরাণর নীতি এ বাবু কলি যুগর রীতি রে শুন পুরাণর নীতি সখা কলি যুগে কেনতা হচ্ছে আরে বাপর সঙ্গে ঝিও রে মার সঙ্গে পুও বাপর সঙ্গে ঝি আর মার সঙ্গে পুও যদি সম্পর্ক নি রহবা তুই তো জানিছু কাকিকে বি ধরিকি পুত্রা ফেরাল মা পুও হেলে গিলে মাইকে ধরিকি ভঞ্জা ফেরাল আর গোটে সম্পর্ক জুড়ুছে ভাই সাঙ্গে ভৌণী রখলা পিরতি দেখ কলি যুগর রীতি ভাই সঙ্গে ভৌণী রখলা পিরতি দেখ কলি যুগর রীতি কলি যুগ যেতে বেলা শেষ হয়ে যাবা তো কেনতা বত্রে মহাভারত যুদ্ধ করবে আরে শূন্য পড়িবা ঘড় ঘড়ি রে বাবুই বাসুকি ছাড়িব রড়ি বিনা মেঘরে বজ্রপাত হেবা আমকু যেতে বেলা জন্ম করছে ধরিত্রী মাতা বি সহি নি পারে সখা আরে গ্রামে ডাকিবে শৃগাল রে বাবু ধ্বংস হেব কলি কাল ই গ্রামে গ্রামে কুলিয়া মানে রড়বে যেটা শৃগাল বলু আজিকালি আর দেখ তো কেনে কুলিয়া রড়বার আর পটাই নেই দিছবা সখা আর প্রত্যেক গারে গুটি গুটি ইষ্ট দেবতাকে পূজা দউছু আর মন কলে তাহাকে পটে দউছু কালকে সহ সহ বলি পড়বে বেশ কেন্নে মেটাকানি কেন্নে পিতা বলি কেন্নে গরামপতি কেন্নে মাউলি কেন্নে তারিণী কেন্নে সমলেশ্বরী বেশ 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 এমানকু বয়স করুছু কেনতা এটা পটগুড় দেইকরি কালীর উপরে সেমানে পরে সব স্থানে বিরাজমান করবে আর
ପଟ ଖାଉଛନ୍ ହଏ ସଖା ସେମାନେ ବୟସ ହେଇଛନ୍ ବାସ୍ ଯେତେବେଳେ ମହାଭାରତ ଯୁଦ୍ଧ ହେବା আর ସେହି କାଳେ ଇଷ୍ଟ ଦେବୀ ଧରିବେ ଖରପର କାତି আর ଇ ଗାଁରୁ ପଲାଲେ ବି আর ছাড়ি নি দি বচি নাই পারু মা দুর্গা যেন গাকে দুর্গা সে বুঝবে দুর্গা নি ছাড়ি দি যেন মেটাকানি কে পূজা দউছন এ মানে আকট করিকে আমকে রখিছন আমি তাকে বয়স করুছু হ্যাঁ আমকু সেবেল কে আর পলেই জিমি বলে বি নি ছাড়ি দিও আর পলু আর সেই কালে ইষ্ট দেবী ধরিবে খরপর কাতি বাবু ই কালি যুগর তীরে শুন পুরাণর রীতি বাবু ই কালি যুগর তীরে শুন পুরাণর রীতি ভীম ভাই সন্ত কবি মালিকারা লিখি দিয়েছে কাবলিকের মালিকারা লিখিছে ভীম ভাই সন্ত কবি আরে উত্তর দিগু আসিবে পঞ্চু পাণ্ডব আর অর্জুন গান্ডি বধনের সতরে যে মারি জীব উত্তর দিগরে যেতেবেলে অর্জুন কোটি কোটি সৈন্য গান্ডি বধନରେ মারতে আসবে বেশ বেশ আরে পিন আগে সখা সে সময়ের দুর্গার উপরে কে রক্ত পিবা কে দ্রৌপদী হ্যাঁ হ্যাঁ যে দ্রৌপদী যজ্ঞ কুণ্ডরু জন্ম হইছন আচ্ছা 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 মা কালী চতুর্ধারু পথরি করি হ্যাঁ হ্যাঁ সে দ্রৌপদী কেনতা করবা চিন্তা করবে হরে বেড়া দুঃশাসনের রক্তকে উপরে বেণী বাঁধলা দেখ তো আর এই কলিযুগর রক্তকে ছাড়বা সে এ পুয়া আর সেই কালে দ্রৌপদী যায় ধরিবা খরমর কাতি বাবু এই কলিযুগর তীরে শুন পুরাণর রীতি বাবু এই কলিযুগর তীরে শুন পুরাণর নীতি